इधरे, अउ रे, ये। मस्त मस्त दिखत जी, हाँ। ऊपर देख, 150 वाला कहाँ? देखो संगवारी मन, लइका ला जय करिस। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में संगवारी हो। अउ आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे संगवारी हो, अउ दीदी कर ना, मोर बेटी के बर्थडे हरे संगवारी हो। आज हरे 13 दिसंबर, अउ ओकर बर्थडे हरे, तो ओकरे हमन ह सामान खरीदी बर अभी कहीं जाबो, ओकर बाद आबो संगवारी हो, तब फिर बर्थडे एंजॉय करबो, मस्त केक वेक लाबो अउ केक कटिंग करही ना बाबू। अउ तैयार करे हो संगवारी हो, चलो देखात हो कैसे दिखत तेला। जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, तेन तेन मन चैनल जल्दी से सब्सक्राइब कर लेव संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, देखो ये हरे बर्थडे गर्ल। चल तो बेटा, thank you बोल दे, हैप्पी बर्थडे पक्कू, हैप्पी बर्थडे, thank you बोलना, welcome. अउ आज केक कोन काटही? मैं। ते ह? अउ कोन खाही? माँ। माँ? ते काटबे, मैं खाहूँ? तो चलो संगवारी हो, आप मन ह वीडियो में बने रहू वैसने। तो संगवारी हो, हमन ह सोचेन कि सबसे पहली बाबा जी के दर्शन कर लेथन ऐसे करके। तो अभी आए हन संगवारी हो, हमन ह बारह डेरा के मंदिर आए हन संगवारी हो, प्रणाम करे बर, परी के बर्थडे ना, तो वही दर्शन कर ली ऐसे करके। ये दे संगवारी हो, ए जैतखाम हवे, जोड़ा जैतखाम, अउ तरफ जोड़ा जैतखाम हरे संगवारी। ए वाले वीडियो ला तो आप मन ला देखाए च रहे हो मैं ह, ये पूरा मंदिर के नजारा ला। अंदर में बाबा जी के गद्दी हवे, त ओकरे संगवारी हो पहली बर्थडे हरे, त प्रणाम कर लिही ऐसे करके आए हन संगवारी हो। ठीक है, तो चलो चलथन, जय वय करथन, आरती वारती, ओकर बाद जाबो केक वेक लेबर। तो देखा संगवारी हो, हमन अंदर जाथे, ये दे। ये दे जय कर दी सब। चला बेटा, यहाँ आओ। जा आरती करके आ बाबू। जय। देखो संगवारी हो, लइका ला जय करिस हे। हाँ। कितना मस्त मस्त दिखत हे। जी, कौन सा? हाँ। ऊपर देख, 150 वाला कहाँ है? तो देखो संगवारी हो, हमन आए हन अभी। संगवारी हो। ओला नहीं रे, केक लेवत ना पापा तोर बर। देख, ये देख वाला। कैसे, कैसे? बढ़िया है? वो अच्छा नहीं है? नहीं जी, वो अच्छा है। ले संगवारी हो, आहन केक लेबो। चल उतरबे, उतरबे रे। परेशान कर देथे पूरा। ये संगवारी हो, कतना मस्त सुंदर सुंदर मिठाई है ऊपर का। मिक्सचर गड़ा अउ पाकू मिक्स वाले। हाँ, मिक्स कर दिया ना भैया। कैसे भाई किलो में? भाग गे रे, यही देवेंद्र जाओ। नाच। बिल्ली देखत है, बिल्ली। मियाऊ। मियाऊ खाबे। भाग गे रे, भाग गे रे। त संगवारी हो, देखो आज हमन बनात हन पनीर के सब्जी। संगवारी हो, प्लेट ह सफेद है, तेकर सेती अच्छा नहीं दिखे। ये देख ना, इसे देख ना। हाँ, हाँ, दिख गे, दिख गे। अब ये काटत पति दे जी बनाबो संगवारी हो। ये देखो, एक लाए रहो तेले पूरा नीचे हवा। तेला इसे झिल्ली में करके रख दे हँव। नहीं बेटा, खाए नहीं रे, पनीर में बना के खाबो। पूड़ी बनाबो संगवारी हो, अउ पनीर के सब्जी बनाबो, अउ साथ में ना संगवारी हो पतला रोटी घलो बनाबो। पानी एती बर गरम करत हवं, आटा सानबो, वो पनीर काटत हे। एको घाव पनीर सब्जी नहीं बनाए संगवारी, फर्स्ट टाइम हरे बनाबो हमन दोनों झन मिलजुल के बनाबो कहिके कहत हन, बनाबो ना जी? साथ देवे। एको घाव नहीं बनाए संगवारी, पहली बार बनाबे ना तो थोड़ा ही रहिथे, स्पेशल सब्जी रहिथे, अउ पहली बार बनाना रहिथे ना तो थोड़ा डर रहिथे, बिगड़ मत जाए इसे कर। ले खा, खा, खा। अरे नहीं खाए। हाँ, नहीं। ले खा बेटा, खा। कच्चा है। हाँ, ठीक, ठीक। तल के दूहूँ तो खा लेबे ना बेटा। देखो संगवारी हो, ग्रेवी तैयार हो गे। अउ मेहा पनीर ला फिलो के रखे हँव ना जी, नमक पानी में डुबो के रखे संगवारी, अइसे में सिट्ठा सिट्ठा लगही, अइसे कहिके मस्त मसाला वाले बनात हन हमन ह। बटर के घलो डला गे। तो संगवारी हो, पनीर ला डाल चुका हूँ। ये देखो, एकर रंगत तो देखो संगवारी हो, कैसे दिखत हे। ए तरफ रोटी बेले चालू, ए तरफ मस्ती। वही दे में लगे, देखबे संगवारी हो, कैसे लगथे। वही दे। एती रोटी बेले चालू हो जाथे। पूड़ी रोटी बनाए के तैयारी संगवारी हो। हाँ, वो चल के मैडम है। वो दे। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, थोड़ा देर में मिलथन, तब तक यहू हो जाथे, फिर उतारेंगे तहन, ना जी? तो संगवारी हो, हमर पूड़ी रोटी कैसे फूलत हे, एक नंबर से। ये दे, अउ दू ठन अति बर बन गे। एकदम मस्त बनाथा जी पूड़ी रोटी ल तेहा। हाँ, ते एकदम मस्त खाता जी, तुम पूड़ी रोटी। हाँ, तो मैं खाए में कमी नहीं करा ना। तब बक्कू, हमन खाए में कमी नहीं करन। ते अच्छा अच्छा बनाबे त हमन खाए में कमी थोड़ी ना करबो। कैंडल संगवारी हो, मोमबत्ती, अउ ये दे संगवारी हो, नाम लिखे बर दे, नाम लिख के नहीं दिस त, अउ चाकू, ये पूरा केक हरे, ठीक है। देखे संगवारी हो, मोर परी तैयार हो गे। ये दे, कैसे दिखत बताहू? बर्थडे हरे आज एकर। हैप्पी बर्थडे के दिन मस्त जम मस्त दिखत हस बक्कू। डांस करबे, खुश हस? चल त संगवारी हो, ये लाथन केक ला सजाते हैं ना बंटू। पहले नाम लिखे लगथे जी। हाँ, उठा के लाओ ओकर समेत। ऐसे। अच्छा, बैठ ये बेटा, बैठ, बैठ। चल, बैठ जा। हाँ, हाँ। धीरे से, धीरे से। ये देखो। एमे ना संगवारी नाम लिखे लगही, नाम लिखे के दे हे, ये दे। काट न थी चाकू में, कटा है? नहीं कटा है, वो चाकू। ये दाई, मोर प्रिंसेस। ओले मोर प्रिंसू। वो देख, माँ नाम लिखी, ज्यादा मोटा कर दी तोर दाई। ये दे। ठीक तो है। हाँ, ले, ले, ले। केक बबू, केक हो है। हाँ। मुड़ी में पोछात रहिस संगवारी हो। अरे, मेहंदी के सुरता आत रहिस संगवारी। का नाम लिखा? परी लिखा, हंसिका? परी लिख देथन ना। परी लिख दे। ये संगवारी हो, इसका नाम लिखा गया है परी, ऐसा करके। ये देखो, अब बैठ गए केक ला काटे बर मैडम जी है। ये बैठा, बैठा, बैठे रहा बेटा, ते बैठे रहा। ये संगवारी हो, मोमबत्ती जलात हे। हाँ, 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 रुक ना बेटा, तन हैप्पी बर्थडे के चिल्लाबा। Happy birthday to you. Happy birthday, dear मोर परी। Happy birthday to you. रुक ना बेटा, वो तो कैसे कैसे काट दी। वीडियो कॉल करत संगवारी होती है। परी के केक, बर्थडे वाले केक, एकदम खुश है संगवारी होई है। ये दिख, देखते बेटा। कैसे ले उठाए भाभी? चल बेटा, तन केक काटबे। वही ते कैसे ताली बजात हे। हैप्पी बर्थडे कह बेटा, बड़े पापा हा। Thank you कह दे। ले, ए, thank you कहिथे। फूक ना बक्कू। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Betu. ये वाह इधर है। आज के खाऊ रे ये। इधर ही खाई से। ओ, हाथ दे। मस्त लगा बेटा। हाँ। खाओ, खाओ। इधर ही खावत हे। हाँ। इधर ही खावत हे। पहली नहीं खात रहिस निन्नी, हाँ। ए बक्कू, हैप्पी बर्थडे टू you बेटू। आज बड़े पापा चल के खवाबो। संगवारी हो, केक कटिंग वटिंग हो गे, ये दे अब परी के चलत हे नाश्ता। मिक्सचर खा संगवारी हो, ये दे हूँ मिक्सचर वाले धरे हे ना बेटा। केक काटेस बाबू? ये दरी संगवारी हो, पहली बार अपन बर्थडे में केक खाइसे, काकरो बर्थडे में नहीं खात रहिस, ते दरी खाइसे वे। अउ पति देव जी एती बर काटत हे केक हमर मन बर। परी अतना ही खवाइस हमन ला, न बेटू? परी नहीं, कोई हमन खवाए हन। हमन खवाए हन। ये दे, स्पेशल हे चॉकलेट। नाचुन दाना। नाचुन चावल है। चॉकलेट ही है। चॉकलेट वाला है। ये दे। अउ खाबे बेटा? केक खा लेना रे, तोर बर्थडे हरे। तो खाही, खाही। अब खाए सीख 2 साल के हो गए संगवारी हो, और कई ठन बर्थडे हो गए। पर अभी केक खात हे 2 साल अभी हो गए। कई ठन बर्थडे मतलब एक नहीं संगवारी, घर में चार पांच ठन हो गए। हाँ, सब झन के बर्थडे होथे त। हाँ, तो ठीक है संगवारी हो, मस्त अलवा जलवा मना ले हमन बर्थडे तीनों झन। घर में जाबो तो सोमू सन अउ मनाबो थोड़ा बहुत। नहीं जी? तो आज के व्लॉग है बस यहीं तक रही। मया दुलार बनाए रखो, खाना वाना खाबो पीबो संगवारी हो, अभी टाइम होत हे, कितना बज गया? 8:30 हो संगवारी हो। अब आज बना हन मस्त पनीर और मटर के सब्जी। खाबो। खाबो। और पनीर भी खाई, पूरी रोटी बना है, पतला रोटी भी बना है साथ में। वीडियो अच्छा लगे सही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग। पक्कू लाइक कर दे के लिए। अब हैप्पी बर्थडे विश कर दे संगवारी हो, ठीक है? मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।